बोलो साहब, हमला एकदम से डर लगथे जी। डर? हाँ। किस बात की डर? यार, मैंने सोचा नहीं था कि तुम मेरे साइड में यूं ही मिलो और हमें तुमको देखते ही प्यार हो जाए। जी तो चाहता है तुम्हें देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं। I love you. Okay, I love you. टूरी। I love you. मेरे को अच्छी नहीं लगती। मेरे को एकदम अच्छा लगता है। ये I love you का मतलब क्या होती है? I love you का मतलब मैं नहीं जानहूँ। क्या? I love you का मतलब ये होथे, क्या? सूत के उठो, दू दू झोंहा भैंसी गोबर डालो। कमीना, खोल दिया इडियट, पूरा दुर्ग कर रहा है आजकल कहीं का, भाग कमीना। कम नहीं करे वो, एकदम मामा आथे खूबसूरत। चल भाग इडियट। I love you के का वो? आलू खाबे के। हाँ साहब। यार, जी तो नहीं चाहता कि तुम्हें इस तरह जाने दूं, लेकिन क्या करूं, समय का मजबूरी है। और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। हाँ साहब, हमारे ये पास वाला गांव में मेला होथे ना जी। अच्छा, पास वाला गांव मेला हो रहा है। हाँ। तो एक काम करोगी? का? कल दोपहर 2 बजे मेला में मिलोगी? कल दोपहर 2 बजे मेला में? हाँ। ना बाबा ना। क्यों? साहब, हमार माँ बाबूजी मन आन नहीं दिही जी। Why not? तुम जाओगी, क्यों नहीं आ सकती? आओगी? पक्का? सच में? आओगी ना? पक्का? जा ना, यहाँ चाकर के अंडा रोल खवाही, खाबे। अंडा रोल नहीं खाने का था। ए हेलो, क्या नाम बताया यार? रेगड़ू जी। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। देखो यार, खाना खाने का समय हो गया है। समय हो गया ना। और मैंने सुना कहीं आसपास में मेला हो रहा है। हाँ, ये पाटेश्वर धाम में होथे कथे। इसीलिए मैं चाहता हूँ कि ये साइड बंद। इसीलिए ये साइड बंद, अब ये साइड चालू। No, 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 no. All total बंद। जी, ये हो ये। खाना खाए के छुट्टी। ऐसा 12 बज गे रे गुरु। नहीं देखा, मोर कांटा ठाड़ हो गे। अउ काली काम बंद। ये काली काम बंद? तब वो। तो काली कहाँ जात हस रे? ए दे पाटेश्वर धाम में काली मेला हे कथे। ये त तहूँ जात हस रे। वाह, त उहाँ मोला पिए खाए ला मिलही, त का मैं जाए बर छोड़ दूँ वो? ऐसा कामे जात हस रे? मोला के हे? हाँ? हम तो हमर साइकिल में जात हन वो। ई, त महूँ लेगबे का? त मैं कैरियर नहीं हे ता। नहीं, त आगू डाड़ी बइठार रे। टूरी मन मोर साइकिल के आगू डहन बइठथे ना, हाँ। तहन मोला गुदु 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 लागथे। त जाबेच वो, हाँ। अउ जाके वो मेला में कइसे करबो? कइसे करबो रे गुरु? एक आध पौवा प्लेन के पीबो, हाँ। अउ पटकी पटका खेलबो। ओ बड़े वाला झूला झूलबो। इतना झूलबो, इतना झूलबो, त गटर के नाली में फट ले गिर जाबे। मैं कहाँ के देखूं? अउ उठ के कहाँ जाबो? कहाँ जाबो रे? बड़े बड़े मिठाई दुकान में जाबो। जलेबी, बतासा, आलू गुंडा खाबो रे। हे, आलू गुंडा खाई। देखबे टूरी ह गैस के मारे, हे दाई, हे बापा करत। हमला नहीं होय गैस रे। ओकर ले ऊंचा वाले मिठाई खाबे। का मिठाई? ये बड़े वाले नड्डा खाबे। अही, कसिया गंगा दे, हाँ? तुमन कहाँ नड्डा खाए जात हे? अही, हम तो मेला जात हन गो। ये दई मेला जात हे? हाँ। गंगा दे, महूँ ल बलाबे बहिनी, त तोर साथ में महूँ मेला जाहूँ। कहूँ या? ये हो ये। ये कइसे करत रथे चमगेदरी पिला वो? अउ अतिक जान ले तोर ऑफिस के पानी नहीं भरा हे। ये दई, पानी के बात आके रेगड़ू, इचे काकर कुकुर ना काकर कुकुर गा, मोर देखी तापड़ मुकिस, वाटा भागे में। मैं जान डारे वो काकर कुकुर हे ते। काकर? वो तोमन तुलावी घर के हरे। वो तोमन घर के? तुलावी घर के टूरी मन ला देखथे ना, असने पहने रथे, हाँ। तेला बड़ भूंकथे। अई। ओला कोई देख पारथे नहीं वो। हाँ। कुकुर बन के वो। अइसन कुकुर ला चितवा धरतिस वो। हम तो चितवा ला धरथन वो। अई। एक दिन उकरे घर बइठे ल गेंव, हाँ। कुकुर के कनपट ला देंव, तिहल मोल डर्राथे। हाँ, तो लेट गई तो गंगा जा, अभी बनी तो जाबो। पैसा धर के आबे को? तो कर पैसा नहीं रहा खबड़ी। जादा जादा मोर बर पैसा धरबे ना वो। तोर बर नहीं धरे, कैसे दिख के तोर चुदिया रे? सुन ना, हाँ? तू बेबी तू निकल तो, मैं अपने बंदे लोगों को कॉल करके सामान लेके पहुंच रहा हूँ। टाटा। टाटा। How do you do do. अरे। तेरे कहाँ के डूडू वाले? साहब। क्या बात है? मैं जात हूँ जी। तुम जा रही हो? हाँ। आओगी ना? हाँ। पक्का? सच में। सच में? ये दई। क्या हुआ? घर के बमरी। हाँ दे, दिन बुड़ गे हो टूरी, कमा के आहे। अच्छा, आओ तो रास्ता में, संगी जो बैठो यही। अतिक समय हो गे, संगी जो बैठे। आई भाई, आई, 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 आई। हाँ भाई। दाई, दाई, हम तो सीख गे नहीं हो। ए, क्या चीज में वा? का? मन माटी खनइस बेटी। वाह, दर्रा में गए तीनिंगे, चबा के टुरा का खटारी। हाँ, ये लइका का घर सो। मोर, मैं होशियार, तैसे मोर बेटी होशियार। एक के दिन में कमा बर सीख गे ना वो। मैं फट ले सीख गे। काम अच्छा होइस बेटी? हाँ दादा, काम बढ़िया होइस गा। अच्छा। अब ये दादा। हाँ। काली जुवार तो काम बंद रही गा। अरे रहा दे भाई, चलो घर के काम देखो। वाह, काली ना ए पाटेश्वर धाम में मेला होथे कथे गा। मेला होथे? हाँ, हाँ। अब मेला में वादे महाभारत करवाथे कथे गा। महाभारत? त हमन गंगा जल मन सब, हाँ। महाभारत सुने जाबो कहाथन गा पाटेश्वर। महाभारत सुने ल जाबे? हाँ। माधुरी, आज के जमाना टेढ़ा हे बेटी, जवान लइका रात बिकाल के जाए के मत जा। आई दादा जाहूँ गा। मत जा बेटी, मत जा वो। मैं नहीं, मैं जाहूँ। अरे मत जा कहा तुम्हारा दे। अरे जा, जा, जा। मोने लइका महाभारत सुने जाहूँ दादा, मत जा बेटी, मत जा बेटी। मुनीम कर, हाँ। लइका नानू खेवे, ऐसा रेंगा देंगा खोर गली में भुला जाही। मोर बेटी पढ़े लिखे, अच्छा बुराई के मोर लइका ला ख्याल हे ना माधुरी। दादा। मोर बेटी महाभारत सुने बर जाही, सुन के आके ज्ञान के बात ला तोला बताही। देख। ओ, खोवा। ए टूरी। काय का? जय जोहार, मैं भाग जा बेटी, जा बे, जा बे। पाँव परत हूँ बाबू, पाँव परत हूँ। खुशी रह, कहाँ जात हे टूरी? अरे मेला जात हूँ गा। मेला कहाँ जा, का हमर का झमेला का हे? अब फुलदाई आ गा। कोड़े का सगे हे? अब गंगा जल हे। डर लेगे हे, नहीं हो, चल, चल, अरे चल, चल। बेटी। पाँव परत फुलदाई, पाँव परत। खुशी रह बेटी, खुशी रह। कैसे आते आते जाते जाते हमर घर में बैठत नहीं हस? आई, तोला त नहीं हे कथे। कोन हे? ए दे फूल बाबू हे। गुरु गुरु हा नहीं तो। अरे जाहूँ के रे। अरे समझ मन के घर में माने हे, लइका से झूठ बोलबे। अरे जाहूँ के रे। तोर गंगा जल घड़ा हावे, ये ले। गंगा जल, सीताराम गंगा जल, सीताराम या। सीताराम हो गे रे। हाँ भैया। जा दूरी। हाँ। जा। अरे जा मेरा। जा, जा बोला। ए दादा, का? ये कैसे कहत हस गा? हाँ। ए दादा, हमला कोई मेला जान दे ना, हाँ। तब मेला ले हम तोर बर चोकोबार लाहूँ रे। हाँ, चोकोबार। यही। नहीं, चोकोबार नहीं जाना है। हाँ। चोकोबार नहीं जाना, तो काम बुता नहीं है। नहीं। तो जा दारू भट्टी में दारू पीबे, ऐसे चिप पर में जा। नहीं। ये बात रखी थी। हाँ, दाई। तुम लोग कहाँ जाना है? मेला। मेला में जाओ तो फिकर मत करो। नहीं करेंगे। पैसा लगे 3000 खाली। हाँ। तिजोरी चाबी तोर करा। तुम लोग कहाँ जाना है? मेला में। इस घड़ी में हमारे नित्या कोवाची जी, चारू कोवाची, ग्राम करिया टोला, आपकी ओर से हमारी संस्था को 100 रुपये से नवाजा है। इनके लिए कोवाची परिवार को बहुत बहुत धन्यवाद। साथ साथ में हमारे दिव्यांशु मयक जी, लक्ष्मी कचलाम, भानु कचलाम, ओमिन साय और ओमेन साय, आप सभी की ओर से हमारी संस्था को 151 रुपये की धनराशि, इनके लिए आप सभी को कचलाम परिवार को बहुत बहुत हृदय से सादर नमन। साथ साथ में हमारे आदरणीय परमादरणीय मान्य सम्मान्य हमारे गुरुदेव जे एन कुरेटी, शिक्षक पुजारी दिल्ली, आपकी ओर से हमारी संस्था को, हमारे आदरणीय गुरुदेव को सादर प्रणाम। आपकी ओर से 101 रुपये सम्मानित किए गए हैं, इनके लिए गुरुजी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बड़े जन दुकान में जाना, अब अच्छा से बड़े जन दुकान में शॉपिंग करके आना। चल, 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 चल। ये, चलो, चलो, महाभारत सुनो, चलो, चलो। जनमे जनम गाँठ। ए, काय हे? ए, काय हे? केते हा? वा गठान हे वो। ए, गठान हे? कति जान पारे वो? ए, दई, हम नहीं पारे हन, दई। ए, नहीं पारा? हाँ, हाँ। एला तो महूँ नहीं पारे। हाँ, फेर पारी तेल में जानत हूँ। जान रे? हाँ। ओकर नाम बता, रोगहा निकर खून के गड़िया हूँ। मने तोर बर सगा नहीं उतरत हे। सही घो बुढ़ात हस। अइसे कि भगवान मोर सन पारे हे। चल न अब दुनों झन जीबो खाबो। मैं सही घो बुढ़ात हूँ। मोर बर सगा नी उतरत हे, त भगवान तोर से गांठ ला जोड़े। जीबो खाबो। तोर खटिया रेंगे रे टायर कलर के बिलवा नकडेड़वा तोर नास ला करंव ते। देखत हस बहिनी, मंगनी न बरनी, रोगहा छट्ठी दान गुड़ा कर खटिया रेंगा। ए लड़की, काय रे? इसमें जो गांठ लगा हुआ था, कार पुदक दे। काबर नी पुदक देबो? त कमेलो जो ला घर के आदमी। कतिक बड़ घर के आदमी हे? हाथ लगे करोड़पति। करोड़पति। चुप। मालगुजार। मालगुजार। माल ह निकल गे। ए दई। गुजारा मन ह चलत हे। अब हमर खेत ल देखव ते चक खा जाबे। खेत ल देखो कैसे चक खा जाहूं? अरे नजर भर देखबे त नी दिखे। नजर भर देखो कैसे नी दिखी? देखूं कथस। अरे चल ना रे। अब ये कले कहाँ दिखी हो? अरे। ओ तरिया पाले दिखी। आई? चल देखा देथों। ले चल रे। ले मोर पाछू पाछू आ। ले चल, ले चल। ओहो, ये लोहार टोला वाले मन ह मड़ई में जइसने खा हे तइसने मार पेठा बरोबर मड़ा हे रोगी रोगहा मन ह। हत रे रोगहा, सब सैंडल आई तोर जूता मात हो गे। ओए, त ये जूता में ध्यान मत देना हो। ते हम मोर में ध्यान देना गा। वहा दे, वहा दे हमर बोर, वहा दे बोर। खटिया रे गा दे, दुरिहा ल बताती ते, मार चिपक के, वहा दे हमर बोर, वहा दे हमर बोर। वो बोर वाले ल देख कथों, ते मसान जन ल देखथस, ओकर ओ पार ल देखना। ओ पार ल? वहा दे। बड़े बहरा। बड़े बहरा। ओकर ओ पार के। ओ पार के। नानचू टेपरी हरे। हत रे, हत रे तोला गाड़ा ते। मार देखा था बहिनी, मार बड़े जगह के आदमी तइसे तनिया के कहाथे, वहा दे, बड़े बहरा। बहरा। ओकर ओ पार के नानचू टेपरी हरे। टेपरी धान ला 12 साल ले खाबे त नी उरके। कैसे नी उरखी? गरीबी रेखा म चाउर मिलत हे। ए दई। एसो हमर धान हंसिया ते हंसिया, हार्वेस्टर नी लुवन सकी। हार्वेस्टर कैसे नी लुवन सकी? खेत ह गीला रही। ए दई। जाके चभक गे। पूरा धान ल इकर मंगा। इकरा। मिंजे बर। मिंजे बर। 11 ठन ट्रैक्टर लगा, 11 ठन। 11 ठन। दू ठन चलिस, नौ ठन बिगड़ गे रहिस। दई। जब धान ल नापे, हाँ। पछीना के मारे टोकान तक नी बाँचिन। ई त का धान ए रे? 420। त कतिक होई? 12 काठा होई। चल, चल। वहू ला तो मुसवा खा दिस वो। तहे रे, हाँ? ते मोला बिहाव करके लेगहूं कथस त खाबो करा। मुसवा ला? चल हट रे। अरे वो चले गे न यार। का? गहूं का दर्रा, हाँ? चरोटा भाजी, आई? टोरबे सिराय नहीं, हाँ? कतरो खाबे तल पेट ह पिराय नहीं। हाँ? चल मंदिर में जाबो। मंदिर? अउ फटाफट बिहाव करबो। ले चल, चल। हे दुर्गा मैया, टूरी खोजे में लत खा गेंव, अउ मिलिस ते धरसा में एक कुलेसरी। रोगहा, तोर नाम ले लाथे, सुध बाय लेकर बता दे। यहाँ दे हाँ, मंदिर हे वो। मंदिर हे? त कंडी ले। शुभ काम में देरी मत करबे। तोला मोला देखिस नी, हाँ? तान भगवान व्यवस्था करे। का व्यवस्था हे? ए देख तो झोला में का हे वो? आई, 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 आधार हे रे। वाह, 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 दुनो चिकचिकात हे वो। एक ठन मोला दे ना। ले धर, ले धर, ले धर। एक ठन मोर नरी म खुसेर। हाँ। ये तोर गला म डारहूं, हो गे बिहाव खतम। ए हाँ, ला तोर गला में डारहूं। ले खुसेर। ते मोर गला में डारबे। खुसेर। तान हो गे बिहाव। ले निंगा ना हो। हात रे, हात रे, रोगहा खत खुरहा तोर खटिया रेंगाव ते। देखत हस भाई, माचा डेवा रोगहा, डेढ़ महीना हो गे नहाय नहीं हे। मार भकराइन भकराइन बच्छात हे। एकर से बिहाव करो या? ए गांव में छांट के डौका बनाओ, फेर ए थेथला रेचका सा कभू शादी। कस यार, मोर किस्मत में टूरीच नहीं लिखा है का? ए लड़की! अरे जा, जा। अरे तुमने मुझे इनकार किया। रहन दे। और वही तो तेरी भूल है। हाँ। और तुमसे कहीं अच्छी बेशरम का फूल है। आई, त जा सुनील भोला बंगाला। अरे मालिक का गाड़ी, ड्राइवर का पछीना। तोर ले बढ़िया, ये झनऊ हवे ना टूरी हसीना। आई, त रोगहा मार पीछू पीछू आथस रे। ये लोग लिखा होही त नहीं होही वो। लड़की फंसाने के क्या आइडिया लगाया था लड़का? लड़की होशियार थी, लड़के को बेवकूफ बनाकर चली गई। खैर कोई बात नहीं यार, अपनी वाली भी आने वाली है, लेकिन अब तक आई क्यों नहीं? अरे इतना बड़े भीड़ में कहाँ ढूंढता फिरूं, उससे अच्छा है कहीं बैठकर उसका इंतजार कर लेता हूँ। अरे वो टूरी है पतली कमरिया, बाल चुनरिया, लेडीज साइकिल के चलाने वाली। ते देखे का नर्मदिया? उही टूरी ला खोजत हंव। वो अच्छा है गऊ, वो टूरी एकदम, ये कहाँ के डोकरी बरोबर। जाथन हम उही, खेती की से तेनी देखे का घुनारू? गऊ, मैं उही टूरी ला तो खोजत, तेहू नहीं देखे वा? अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो तो हो ही नहीं सकती ना, सॉरी। अरे, ए टूरी ला तो मैं खोजत हंव, अउ ए टूरी यहाँ टूरा ल खोजत हे। मामला कुछ न कुछ तो गड़बड़ हे यार। दाल में काला, मिर्चा मसाला, देखना चाहिए आगे आगे होता है क्या। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी सॉरी, वो भी नहीं हो सकती, क्योंकि वो तो लाखों हजारों में एक है ना, वो तो हो ही नहीं सकती। लगथे या साहब ना मोरेच इंतजार करत हे। कतका जाग बैठे बहिनी, कतका जागे नहीं, ओला एक इशारा करके देख लेथंव। हाँ। अरे यार, कुछ तो गिरा। कहाँ से, कैसे? हत रे साले जोजवा, जब ओ टूरी हा स्वयं इशारा मारत हे, तइसे खाप ले देखतिस नहीं, जानो मानो ओला कहीं भांवर कीरा चाबे हे तइसे, अइसे। अउ वो टूरी मोला कोई इशारा करतिस, अतिक जान ले तीन घांव पप्पी ले डारतेंव। डूबना है समुंदर में डूबो, किनारे का क्या जरूरत है? प्यार कर रहे हैं तो दिल से करो, इशारे का क्या जरूरत है? वो रोगहा, वो टूरी के इशारा नहीं समझे, मोर इशारा समझही, ये बड़ पथरा मारहूं अउ बस्ती डहा भागहूं। पथरा मारहूं ते पुलिस केस हो जही। एला कामे मारों? हाँ, मोर कर तो हे दू ठन अंडा। बेटा को दो गाड़ दूंगा, सुबह तक मेरे को दो चियां देगा। ये तो है ना मेरे पास में दो, रह तो दो, ये है अंडा। जा रे करम छंडा। अरे इसको यार, देता हूँ दो। कहाँ रह गई यार लड़की यार? परेशान हो चुका हूँ यहाँ बैठे बैठे। कितना समय आ गया? अच्छा परेशान हो। अरे यार, क्या हो रहा है यार मेरे साथ में? जब से यहाँ बैठा हूँ, कुछ ना कुछ हरकत हो रहा है। अरे भाई, उसी को लड़की बोल देती, सर मेरे को नहीं आना है करके। पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर उसका इंतजार क्यों करता? अच्छा बेवकूफ बना गई लड़की। मिलो तो बताता हूँ मजा। लगथे या साहब ना मोला अभी भी नहीं देखे, एक इशारा अउ करके देख लेथंव। ए टूरी, चप्पल में मार। ओ, तो ये तुम्हारी हरकत है? हरकत? और नहीं तो क्या? का हरकत साहब? यार, मैं पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ और तुम वहाँ खड़ी होकर के पत्थरबाजी कर रही हो। आप पिछले 2 घंटे से इंतजार करत हो? और नहीं तो क्या? और मैं तो मेला में आप ला यहाँ वहाँ ढूंढे हूँ, आप कहीं नजर ही नहीं आए। अच्छा जी, लो कर लो जी बात, बहाना करना तो कोई तुमसे सीखे। नहीं साहब, जब से यहाँ से मैं काम करके घर में गयूं ना साहब, तब से घर में मोर एक पल के लिए भी दिल नहीं लगे। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए, तोर इतना याद सताइस कि मैं तोर पास दौड़े चले आ गयूं साहब। अच्छा, जब ते यहाँ से अपन घर गेस, तोला इतना याद सताइस, इतना याद सताइस कि ते दौड़े दौड़े मोर पास में आ गेस। हाँ। अउ सुनत हस? का? जब ते यहाँ से अपन घर गेस ना, हाँ। तो तोरे अचरा मोर तीर बार बार लहरात रहिस। सच में? टूरी के लुगरा तीरथे का वो? अचरा में बांध ले, माया में छांद ले, अचरा में बांध ले। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। महाभारत ठसा परत हे। परत हे। अरे चुप, मैं यहाँ महाभारत होत हे कहत हँव, त वो रोगही रोगहा मन के शूटिंग चलत हे, शूटिंग। टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है और टूरी के लुगरा ल तीरथे, हमर दिमाग खराब होता है। हमर सत्यानाश होतिस रे भाजी पाला हो। साहब। क्या बात है? हमला यहाँ वहाँ मिलना अच्छा नहीं लगे जी। आपने ठीक ही कहा मधु, ये हमारी चोरी छिपी मिलना, ये अच्छी बात नहीं है। तो एक काम करोगी? का? कल 12 बजे मेरे रूम में मिलोगी? कल 12 बजे रूम में? हाँ। मत मिलो रूम में, तुमन मिलो धूप में। साहब, आप आए कहाँ से हो जी? यार, तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। अच्छा, आप रायपुर शहर से आए हो? हाँ। अरे, गाँव में रहते हो कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछे रहे हूँ? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग, वहाँ पानी खतखुरहा निकलथे ना वो। तो आओगी? हाँ। पक्का? सच में? तोहरी अउ बाचे हे। बंधना। पान है मसाला, पिपरमेंट क्या करेगा, कहा श्री राम। जय श्री राम। तुम दोनों का प्रेम है, झोलटू राम क्या करेगा, कहा श्री राम। जय श्री राम। तुमन ज्यादा झन गोठियाव ना, सिया राम। ए, माझी दाई। ए, काय माझी दादा? यहाँ दे मंझन हो गे टूरी हा महाभारत सुन के। ऐसा यही चीज दादा। अरे का भाई? ये कल नहीं आती, भारत टीटी टीटी से कर तू। समा देख के। ओहो, तुम्हर रात दिन काबर खिबड़ खाबड़ होत हे? तोरे ना के बेटी के समय में घर में रहते तो दादा मोला अब्बड़ खिसियाथे। अभी बंद होइस हे? ई अभी बंद होइस हे दादा। महाभारत में अब्बड़ भीड़ लगिस हे, प्रियांशु टेकाम मोला 50 रुपया दे मिठाई खाबे कहिके। अरे। वहू ह चिरा गे काते दे कर। ता अब्बड़ भीड़ रहिस, का कथा चलत रहिस हे? कथा मस्त धार्मिक जगह के निकले रहिस। ए, बता, बता, बता। कथा ना? बताओ। हाँ, बता ना। अई कथा दादा। का कथा हे दादा? अई, मैं भुला गेंव तइसे लगथे दादा। त ते करा सुने बर गे रहे लइका। ये दादा। ये कहा ला के दादा कथे हा? ए ममा। आई जी। तुम्हर घर चाहा रांधे हो? चाहा रांधे नहीं भाई, चाय ले बना था दई। नी चूरे हवा? चूर गे हो। एक बाल्टी देव ना। नहाऊ का भाचा? पहिले निपट जाहूं कथों। कल भाचा, जब हमारा सही है दूसरी दा, तैसे हमारा चाय चाल गोठिया थो। महाभारत सुने ल गे रहे। आई तो माधुरी गे रहे भाचा। गो? आई, कच्ची त, हाँ? तऊ महाभारत सुन गे रहे। तब आई। कैसे मैं तोला नी सपड़ा, तुमन बालकनी जा चढ़े रहे हो का? वाह, हम तो अपन सहेली मन से सबो कोई आगू में बैठे नहीं, पूछ ले बैठ के देखत नहीं। अब कहाँ सपड़ाते हो ना वो? हाँ। एकदम भीड़। हाँ। लटकी खलटका। दादा। चपकी चपका। दादा। आध ऐसे तिरिक तिरा होय ना वो। ये भांचा, हमर घर टूरी ल पूछत रहे हो, का कथा चली गई, भीड़ भड़ाका म भुला गे कथे। ते जानत हो, बता ना जी। हम सुने ल गे रहे, ते नहीं जानबो। चलो बता भांचा, बता। आहे माता कुंती हा, हाँ। कुंवारी रिहिस। अच्छा, अच्छा। त वो कुंवारी में ना करण अवतार के कथा। आधा सीसी के कथा। ए भांचा, करण अवतार के कथा चलत हे, ये दारी हम जाबो गा। तुम्हर किस्मत नहीं हे। कैसे भांचा? महाभारत बंद हो गे। के दिन के लिए सारे? 3 दिन के। आई। तुम्हर सुने के विचार हे? हाँ। मामा, मामी, वो महाभारत ला अगर ये लोहार टोला वाले मन हा नहीं लेही, हाँ। अकेला मैं लहूं अउ तुम्हर बीच दुआर में होही। हमर घर में बा? मैं दू ठन नरियर चघा हूं। बने करे भांचा, बने करे हो। तो तुम चढ़ौतरी के व्यवस्था करो। अरे खर्चा ल हम नहीं डरान जी। मैं घर जाऊं। हाँ, हाँ, ले जा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। लगथे महाभारत ल सुन के भांचा घलो मन ह रंगे तइसे लगथे माधुरी दादा। बात तो ठीक हे। हाँ। घर में महाभारत होही, खर्चा होना हे। होना छे हो। त लेन देन करे ल चल दल्ली जाबो, टूरी ल बता घर ला साफ सफाई ऐसे, करे बर। ये माधुरी। महाभारत होही बेटी। ए दई, महाभारत चाहिए? हाँ, गाँव वाला निमंत्रण लेबो हमर घर में, अब्बड़ सगा पहुना आही। हाँ, सब अइसने देखइया मन ह। एक काम करे, तोर ददा संग हम जाथन सामान ले बर। सामान ले बर? हमर आत ले ते घर के सबो काम ला करबे, लीपे बहारबे, टंकी मन में पानी भरबे, हाँ? ले दाई, मैं सब काम करके रख लूँ। मैं जल्दी आता हूँ। अरे वो ध्रुवे, पता नहीं चपरासी के बच्चा कहाँ। नमस्कार साहब। क्यों रे नमस्कार के बच्चे? जी। रूम को खुला छोड़कर कहाँ चला गया था? घूमने को गया था ना जी। घूमने को गया था, कुछ काम करेगा? करता हूँ ना सर। देखो यार ध्रुवे। जी। तुम तो जानते हो ना, साइट में बहुत ज्यादा काम हो गया है। है ना जी। इसलिए मुझे थकावट लग रहा है, बिस्तर लगा रहा हूँ, आराम करूंगा तो मुझे अच्छा लगेगा। क्योंकि साइट में बहुत ज्यादा काम है। वही तो, वही तो, तुम बात को समझते नहीं ना। जी, जी, जी। अरे यार, मैं कुछ गलत तो नहीं कर रहा हूँ? वो आने वाली आएगी और ये बेवकूफ चपरासी, नो, नो, नो। अरे वो ध्रुवे, जी। लग गया बिस्तर।